सैया के साथ मड़ैया में बड़ा मजा आवे रजैया में। कुछ कह आज जाए तो ऐसा ऐसा बात कर ना कि वो आज खुश हो जाए। ऐसे कि आज सेंट मार के आई बड़ी गम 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 कहता। कुछ का हमनी के प्यार दम इदम एगो राजा रानी के जीदा साला एगो बाला सा छोट छोट गांव में न छिटुआ साला लगा के मोबाइल से बात करता। आमने सामने बात करो कितना प्यार मोहब्बत जिंदाबाद रहेगा। आहा हा हा। पूजा में जातनी कहता सेंट मरले बानी आमने सामने एकरा मतलब इनतिया जाके घचर घचर कर। बाप रे बाप आई बुढ़ापा ने बुढ़ा प्यार करता। ई देखो तनी कॉमन छिनरी गांव के उठानी उठल बिया ई बुढ़ावा से पटल बिया। चल चल बुढ़वा चल तू पीछे भी लागल बानी। आज तो बुढ़वा ऐसा पाठ पढ़ाई न कि हमरा जाल में खुदे फंसे जाई। चढ़ली जवानी में आहा आगुनी जी लाज लगा था का। अब रोज रोज मिलत रहे आज स्पेशल सजल बनी अलग रोगा खाती न। सुगंध आवा था कुछ के सेंट मार के तो आइल बनी। हाँ हाँ सेंट में मार के आइल बनी काल के से दूर काहे बैठल बनी नहीं बैठी। यो बात सही है का तुम डरे का बा ए जिंगा ऐसे ही डेरा डरूंगा तो बतिए करे में दिन बिता दी कुछ करी। गोरिया चांद के अजोरिया नियन गोर बाली हो दाता ने छूछे जाने घूंघेटा छूछे जाने घूंघेटा उठाइए बलम जी देहे चिन्हा कुछ अमरी मुंडे खाइए बलम जी। हाथ हाथ रोपा रोपी की दी हाँ ये गुस्से का बोल रोवो ना पाक ला जोड़ा लेके आई वाली दोनों हाथ में दू गुस्से का हुई और ना लाई रहनी का करबू डरिया में आवत नहीं मार लथर लथर फरला यही पे हमरा खिस वाला खाली ये कुल दे दे हमरा हम ऐसे सोचते ना कि नहीं सीजनी चीज खइबू त देह में ओरी दम लागी दम पूरा जवान लगबू सुसी लगबू। रहुआ इतना ध्यान दी ना तो और कुछ पे ध्यान दी एकरा से का खेलबा देखो तनी कनवा के बॉलिंग में नहीं टिक घबरा मत इहो कुछ कहता मांगता देखो समझता नहीं जानत लू ए बरा ना किरणवा सोनार के कले बानी कि हमारा एगो रानी के ना कन फूल चाहिए त कहता कि कौन रानी के त कनिया ना पतो या के चाहिए मुहवा से निकाल गए रो टिराई ना कहे कि रोवा नाम में सब कुछ धन दौलत सब कुछ बा तो कहे ना कि एकदम निडर बोलत जाई नहीं हम ऐसे कब तक रही सुनी ना केहू देखले ना हो है कोई ना देखले आगे पीछे देख के आइल ना। अरे हमरा के देखियो हमके कोई देख सकता 10 बीघा जमीनी हमारा नाम लिख दी जाना नहीं रानिया खेता बा। हाँ तोहरा नाम हम लिखा हो तोहरे समझ कि खेत जौन बा हमार रही तो दी कार लेके कसम हई बुढ़िया के मुंह तेल सोना के लेके आई। हाँ हाँ उको ना ए हाँ अटक गई सब कोई जवान देख के प्यार कर बूढ़ बन छक्का एकर भतार ये पूजा हो करया छिंगाना का पतोहिया विकासा बाबू वो कुछ ना रहे सही मारा कस दे बिया ये बुरानो जानते नहीं खूब गाड़ी मत दे देखो तोर भतार के नहीं के छक्का अरे रानी के बूढ़ा ससुर जाना लो कैसन भतार पूजा करू सतबीरता बनतलू है बूढ़ ससुर कहां घाव लागता ओकरा त तोनिया कहां है तारा तोनिया कहां तारा करे इहे पूजा में आओ तारा इकरा आ पर गेला हम प्यार करी ना का सबूत बता रहा लगे हम चुप आ पर गिरला ऐसा मरुत लिया के इकरा के दे एकर भतार के चिंता नहीं खेआओ के तारा बड़ा चिंता बा
काहे चिंता बा करे सब तोर भतार भी चली कबे के चिंता नहीं ले का कर ले बुझा के कौन गलती कइले बानी आए हां रानी कौन गलती कर रानी तब का रानी को पता धो के फुफलवा मुंह हाथ तनी तनी कुछ का ए हने कहां काम बा छिपकली कहां काम बा रानी के मारा जा तू प्यार करला ना एकरा से प्यार करी ना हां अब जान जो प्यार करने बियाह करे वाला बने एकरा नाम बियाह काहे के करे जाई बुढ़ऊ पहले जमीन लिखा तब न बियाह करम आय अभी तो ई तार को तो छोड़लस ना हमरा के को नतीजा बियाह नहीं ला करे के बाद जबी ओ दादा हई बारे भैया बुढ़ाऊ नतीऊ जमाना और खराब बा जमीनिया लिखवा के लात से मार दी ना तार के त कोई पूछिला नुनो सतुआ पहो नतीऊ के बेटा हई जवान में तार से प्यार करतिया तार जमीनिया जे तक चलते तार पीछे पड़ल भी हो दो गलऊ हो जितना हम कहते उतना तार क्यों करी तू हमारा के तू दिन बोलाली डाटाली खाना ना देत रही त हमारा के खाना दे सोई से प्यार हो गए तो सब जनी के खाना देना अभी ये दे हमर जान हो जा परान हो जाए का से प्यार हो गए चला बे तार बेटा भी चला तार बेटा से बात कराई तार प्यार भइल बा आज के बाद ऐसा ना तू चल तू खेत जमीन करा के लिखबा ना हां गबा त काछी ना के हो दो बाबा लाज बा ई कह के हम पकड़नी अगर दूसर के पकड़े तार इज्जत चल जेत कि ना हो चल जाए शरम बा आज के बाद आओ तला घच्चर करे